नमस्कार प्यारे भक्तों, कभी कभी जीवन में ऐसा समय आता है कि जब इंसान को बहुत धन की आवश्यकता होती है, लेकिन लाख मेहनत करने के बाद भी हाथ खाली रह जाते हैं। ऐसे में मन निराश हो जाता है और उम्मीद टूटने लगती है। लेकिन आज श्रावण मास के पहले सोमवार पर आपकी किस्मत करवट ले सकती है, क्योंकि आज हम आपके लिए भगवान भोलेनाथ का एक ऐसा चमत्कारिक मंत्र लेकर आए हैं जिसे बस अपने मोबाइल फ़ोन पर 108 बार सुन लेना है। ना कोई बड़ी पूजा, ना कोई खर्चा, बस श्रद्धा के साथ सुनते रहना है और देखिए कैसे आपके जीवन में धन की बारिश शुरू हो जाती है। यह कोई साधारण सा मंत्र नहीं है, यह करोड़ों की वर्षा करने वाला मंत्र है जो श्रावण सोमवार की शक्ति और शिव की कृपा से आपको धन, वैभव और सुख शांति से भर देगा। तो ध्यान लगाए, दिल से सुनिए और अपनी किस्मत को बदलते हुए देखिए। बिना देर किए हुए चलो सुनते हैं भगवान शिव के उस चमत्कारिक मंत्र को। मंत्र इस प्रकार है। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय।
ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ
ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ
ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय। ॐ
ह्रीं श्रीं क्लीं विट्टेश्वराय नमः शिवाय।